ए छोड़ काहे देलु अनहार भेल बा दोन नहीं गुआउरो एची आँख खोली न हैं आँख खोल ए लाइन आ गए ओ मेहमान जी ई कौन लाइट अलई ह आय तोनी को बा के जब बैठ गेलु ह जब अनहार भेल रहलै ह तब अच्छा सारा खेला बेला तोनी के देखत आनी हम एक काम हो को सारा मरद एक तरफ जाओ और सारा जनानी हेने आवो तो हमरा ओरी सारा छिनराई तो और निकाल देम दो गले ए एने कहा ओने जाओ ने एने प्राइवेट प्रॉपर्टी ह हेने के ने होने जा ए ओने जाए तो होई का रहुआ मरद मानुस बना आइले का मोरे मानुस तो बोला ही बन ते तहलार चाटेला बा सूत बबिया है ता हटा एने सुते दा या साले बाप काला हमरे के पैदा कइले लोगी हम पोके पसु तुम साला न मेहरारू अपन मन बतारी बा न बाप बा साला हमें कूलर किन के लिए नहीं है हमरे के तो साइड कइले बा कुलरवा इतना काहे ठंडा ठंडा हवा फेंकत एमे ठंडा पानी रखल ओ जो ठंडा ठंडा हवा फेंकय है गरम पानी रखल तो गरम हवा देती क्या हां गरम पानी कहां से लिए मुठी ले तो घर में पानी रहल चामुत के भर के चला दो जाई हां चुपचाप चल देख ले कोनो देखत ना नु कन्हैया ए कन्हैया कथी कहत रे कहा तानी कि कुलरवा ठंडा हवा देते देते गरम काहे देवे लगलाउ रे अरे बहुत देर से चलत हऊ तो कोयल गरमा गेल होतई मुताइनो महकता अरे बउआ सब बिछावना पर मुतले होतौ सूत चुपचाप अरे बाप रे बा नया कूलर आयल बा उमा शंकर चा के घरे ओहोय तोरी बहिन के पूरा खानदाने सुतर बा लम्बे लामी कूलर में भर सु के लामा बिलाइल बा उमा शंकर चा ओ उमा शंकर चा ओए तोरी बहिन के कोन मारे ए मर्दे हम बानी बिजली विभाग से आइल बारी मर्दे तैकान आराम से ना जगा सकत रे का आराम से जगाई कितना कूलर चलैले है कि 5000 के बिल आइल हौ रे 5000 जी 5000 ए मर्दे दोसर कोनो के घरे आ गेल बारे होने करी जा बकबुरी उमा शंकर चा के लइका बारे हां तो हम उमा शंकर चा के घरे आइल बारी
हाईले लम्बा लम्बा बिल आ सब कोई लंबे लंबे सूद आ ध्यान से 15 दिन का अंदर में बिजली बिल भरा जाए के चाहिए न तो पोल पर से लाइन काट देबो जाइले ठीक बा। अरे तोरी बहिन के अभी 4000 के कूलर किन के ले आईनी है ओकर पैसा अभी बाकी है बा तो 5000 के बिजली बिल दे के चल गेल रे दादा। हाँ लेकिन सोचे वाला बात बा एक रात में 5000 के बिल कैसे आ गेल। सोचे वाला बात बा आए रात भर कूलर में भातार साथे टंगड़ी पसार के हवा ले लियो त बिल ना आई। ओ त माने तोहर कूलर में सेटिंग लागल बा ना कि अकेले सुतबा त कम बिल आई हमनी 4 जन सुतलिए त ज्यादा आइलक। बहिनिया नहीं के सुतल रहू। अच्छा ठीक बा सब केहू सुतल त सुतल कनी सब केहू मिलजुल के बिलवा भर दिया। हम ना बरम हम इस के काम बाग जाता नहीं। चली चली हमनी के घरे बहुत काम बा। ए बैठा ना ए जीजा हमरा दिमाग में एगो बुद्धि आइल बा का ई बिलवा तबे न उठता जब मीटर में से कनेक्शन चलता। हम सोचता नी कि पोल पर बंसी फंसा देवल जाओ और डायरेक्ट कूलर चलावल जाओ तो बिजली बिल तनको ना उठी। बाप रे बाप गजब दिमाग लगैले हो सरऊ। हाँ ई 5000 रुपया बा 5 दिन में वसूल हो जाई। बाप रे बड़ी दिमाग लगल हो तोर भाई बरे साला भोले ससुरारी से दहेज कम मिलल बा लेकिन साला समझदार मिलल बा। हाँ, चलो हमनी बंसी फसावल जाओ। हां चल चप्पलो पहन ल ना तो करंट मार दी। कनी हम माइनस प्लस दोनों एके में क्यों अलग अलग? एके में जोड़ना था ओने से अर्थिंग ले लिया। अच्छा ठीक है बा ठीक से करंट ना मारे। सुखल बास बा चप्पल पहने बानी आइया हो गेल। हाँ हो गेल चलो ने कूलर चलावल जाओ हवा खाई जाओ। चला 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 चला। ए दीदी जी कहत रहनी है कि रउआ यहाँ बिजली के बिल बहुत आवता कूलरवा हम अपना घरे ले जाए। बाक बाबूजी बोल देलु सो बोल देलु दोबारा बोलबो ना करम। एगो तो दुल्हा के कथी कथी के झांसा देले बानी तो कूलर बा लाइल बा तो जवन झांसा तू देले बारे उ हम पूरा कर दी। देख ला बाबूजी ढेर ना ना तो अभी खेत दे। ए भाई जोड़ देनी जोड़ देले कन्हाई। हाँ तो वहीं पर चालू कर चल। जानो तारे माई अब दिन रात कूलर कितनो चलता हूँ लेकिन बिजली बिल 1 रुपया के ना आता हूँ। साचो का रे? हाँ जोड़ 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 यहीं पर जल्दी जोड़। माई हवा देता हूँ। हाँ दोगले का बेटा ये हवा तो नहीं खे देवत लेकिन आनी है तूफान जरूर देवता। सब है बाहर चौदह कुटुंब के चलते बेला हुआ पोल पर सर्वतार जोड़वा देला प्लस माइनस समझ में ना आइला। हाँ तो एगो काम कर पहले कुटुम्बे सके कूट ओकरा बाद हमनी अपना में कूटा कुटी कल जाई। तोर